ए सखी ससुरा में होता दूरा गति काहे हो जाके बहरवा कमावेला पति। ऐसन बात बाता ए सखी ससुरा में होता दूरा गति जाके बहरवा कमावेला पति। पूजवा के मरदा मिलल ड्राइवर कजली के मरदा मिलल ड्राइवर गाम में टेलर खिचेला एगो हमर भतार हो जे पत्थर ठोकेला रे सखी हमर भतार लुधियाना खटेला। अच्छा भाड़ा में पियावा चलाबे करेंडर अपन जवानी करी के करा सरेंडर केकरा कोरी हो। भाड़ा में पियावा चलाबे करेंडर अपन जवानी करी के करा सरेंडर। माने न बात हमर ये को उन्नतिया सजिया पर खरे बीतेला रोजे रतिया बर्दाश्त करो मने न बात हमर ये को उन्नतिया सजिया पर खरे बीतेला रोजे रतिया। केतना के ठोकल सा घरवा में जाके केतना के ठोकल सा घरवा में जाके फटाफट इले भल करेला ठीके में हो एगो हमर भतार हो जे पत्थर ठोकेला रे सखी हमर भतार लुधियाना खटेला। अच्छा अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। डीजी विकास बेतिया हाँ मरद के सुख हमरा मिले न रोजो कहेला रहबे त रहना त जो जो ऐसन का का करी हो। मरद के सुख हमरा मिले न रोजो कहेला फनवे पर रहना त जो जो सक्सेना रौशन के कैसे समझाई प्यार से समझावा राहुल मन्नू के कितना बताई सक्सेना रौशन के कैसे समझाई राहुल मन्नू के कितना बताई। यकर हसनी मन हवे दिल खुशवा यकर हसनी मन हवे बिक्रमवा जे रोजो रोजो हालचाल पूछेला तो ध्यान दा एगो हमर भतार हो जे पत्थर ठोकेला रे सखी हमर भतार लुधियाना खटेला। अच्छा अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार।